बढ़िया से पूर्ति मनो, सांस बरकत होरमी, धन्य मालिक कार की ना। थम्हे तिंगिया तब अबड़ा आलर होरमर नम्है कुँड़ुख़र आलर नू खर्चा। इन्ना गंगा यमुना उपास तोड़ा, उपास धर्मेस चाला आयो सहाय, तो ते लेखा नम्है चाला पद्दन नामे चाला मंजा। चाला मंजा औंगे ना। अच्छा लेके। अच्छा लेके उपास तोड़ादम मालिक। तमाम योगदान एन्ने नम्है कुँड़ुख़र। बग्गेम लज्जे बरना। लज्जे बिज्जे तनी बग्गेम रई। ता लज्जे बिज्जे तनी कुना तार बूटी नना। चाला पद्दन नम्है गुसन, नम्है गुसन, नम्है कुँड़ुख़र गुसन। एवंदा चाड़े बरई, अवंदा चाड़े, और समाज ता आलर गुसन, आर गही जो भी धर्मेस देवी देवता या धर्मेस रअदस, आ एवंदा चाड़े मला अड़सदस। नाम जो कुले आरिन गोहरारदस, चाड़े चाड़े नम्है समाजे। जय धर्मेस। इन्ना ई मनवा ख़द्द गे इन्ना और पूरा मना नेका एकदम राजी कुद्दा गे चारो कोना इन्ना धर्मेस गही और चाला आयंग गही इन्ना सहाय नना, इन्ना बहुत इच्छा ती बरचकस नम्है धर्म बाबा, इन्ना चितरंजन दास आस गही इन्ना पूरा सहाय मना नेका इन्ना धर्म और भी इन्ना ख़द्द ख़र्रा इन्ना सहाय मना, लोक लक्ष्मी उर्मी गे पूरा मना नेका और इन्ना नूर गे ज्ञान गे अक्ल पूर्ति। तो आद जय धर्मेस। इन्ना धरती ती नामेन भी रअना तो आद चीरा झंडा के रूप नू नम्है गुसन बरआ लगी और एरा लगदत नाम। होरमारिन एंग्है सास जिया ती जय धर्मेस, जय चाला, जय धर्मेस। अपन अपन तंगआ तंगआ जिया नू चाला पच्चो गोहरारओ होले चाला पच्चो हुरमी दी नम्है नलखन सोच ननो, नम्है डहरेन सोच ननो बिद्दे दो। ई होरमर चिहुट ननोर, अक्कुन जे अंधकार नू रअनर नम्है कुँड़ुख़र, धीरे धीरे बिल्ली तरा बरआ लगनर। और बहुते बच्चा केरर, पहें गे बहुत आलर गे एन्ने भाव बरई कि नम्है कुँड़ुख़र बहुत खतम करनर। पहें गे एका आलर जे राजी दुनिया कुद्दकर रअनर, आर ईरकर रअनर, नितकी में एन हूँ राजी दुनिया कुद्दकादन, करीब करीब नम्है भारत देश गही कोड़ा कोड़ा नू इन्द्रारका रअदन, पड़ोसी देश नू हूँ केरका रअदन। तो अच्चु अस्ता कल्चर, पढ़ाई लिखाई, टूड़ना बचना ईरका रअदन। अच्चु अस्ता रहन सहन ईरका रअदन। नम्है कुत्ता ईरका तो होरमाई गे इन्ना सुख चिके, एकदम होरमाई गे, होरमाई गे इन्ना मंच नू ताके आयो, होरमारिन इन्ना फूल माला गने इन्ना, होरमारिन इन्ना बाँसन डंडी पाड़ा गे इन्ना, एंग्है लेखा होरमारिन डंडी पाड़ा गे आवाज चिके, एकदम राजी कुद्दा गे, देश कुद्दा गे, दुनिया कुद्दा गे, एकदम शक्ति लेके बड़ा धर्म, एकदम अच्छा बड़ा था, चलो, धर्म एका लेखा झंडी मइय्याँ सरना झंडा के बेटा ज्यादा शक्ति अधर। ताला बरा मेना खोजा तो नम्है जे मझी नू, नम्है दिमाग नू, नम्है कपड़े नू जे पर्दा रई, आद धीरे धीरे। अइसन सुंदर नम्है सुनकिर चाला झंडा एंग्है पद्दा नू उरखी रहचा, ओन्टे एड़पा नू बिरसस गही नामे, बिरसस गही एड़पा नू। तो 21 दिन आस गही उपास गुट्ठी हुरमिन तोड़कन, उकर बाद नू 21 दिन के बाद पैरी उपास तोड़कन, उकर बाद दूसरा दिन चाला आयो धर्मे बाबस प्रकट मंजस केरस। चाला आयो धर्मे बाबस पैरी माने सांझ के आस प्रकट मंजस। तो टूरियस और ओन्टे लोड़स बाबा के पहा तो मजाक करिस ना कि मजाक मल्लो। ई चाला आयो धर्मेस बान तो पहा ठीक काले, तो सरना धर्म के मानिस ना, और हम चाला झंडा देखे गेलिए, और उकर नू बाद बस की तो सरना झंडा का देखबे हमी, सरना चाला आयो और धर्मे बाबस पच्छिस की, बिरसस की एड़पा नू पच्छिम नू कुद्दनर। आप पहान पूजा से बानर के हज नामे को पहान, तोहरे पहान, तो निंग्है पहान बाबा, नीन इन्दा बढ़िया सफा नना लक्कदय। एंग्है पद्दा नू उरखा झंडा करीब करीब 13 ठो एड़पा नू, 13 ठो एड़पा नू झंडा करीब करीब उरखा एंग्है पद्दा नू, तुलसा पद्दा नू। अक्कुन हूँ आर गही जे उपास पियास नन्ना, तो अदिन एंग्है कोना एंग्है दिम मनी करी। अब 13 जो पुरबा लगी, अक्कुन कोई ठिकाना मला, या चाला आयो धर्मेस गही एवंदा पुरबी एंग्है पद्दा नू कोई गिनती मल्ला। कोई गिनती मल्ला, रंतुर परंतु कोई गिनती मल्ला, एवंदा गुकुन पुरबो, और एन सोचतन की दया नंदन की चाला आयो धर्मे बाबा, पूरा एड़पा पद्दा नू पुरबो, गाँव गाँव गोट्टे पद्दा नू पुरबो, तो बड़ा अच्छा सुंदर हिको। और नम्है चाला आयो धर्मेस बहुत सुंदर रअनर और पहान पुजारी गही नामे अगुवा हिको, सारा बहुत पहानस गही और पूजा, पनबनस गही पद्दन बहुत जोर से चेंजनर और बोझा नन्नर, कुमनर, पहानस गही अगुवा दिन चल रही पद्दा खेप्पा नू और कुछ बअनर की पहान पूजा नम्है हिको धरम नन्ना, ओन मुट्ठी पीसी चिआ की और ओन लोटा अम्म चिआ की नम्है चाला आयो मन्ना हिको। और एन्दरा मल बिद्दिया, आद एन्दरा मल बिद्दी, खाली ओन पस्ती तीखिल आबदा तीखिल बिद्दी। अदिन हूँ ओन पस्ती आबदा तीखिल बेद्दा की और ओन लोटा अम्म आद बिद्दी। अदिन ती फालतू मल बिद्दी। आलर बअनर की नमा एरा चिओत, खेर चिओत, रंगुआ चिओत, आद मल बिद्दी चाला आयो। आद खाली सादा नू रई आद। एकसन कालोय, आद सादा धरम हिको आद। एन इवंदम बआ की जय धरम बअना होरमा करते, छोटे गोहारी। Hello, hello.